कमर खां रिपोर्ट करायो आहे गुलज़ार मंचांडियो कमर शहदाद कोट सॼे मुल्क जे 5 फरवरी योम इज़हार यकियती कश्मीर के हवाले से ज़िले इंतजामिया कमर शहदाद कोट तरफां डिप्टी कमिश्नर कमर शहदाद कोट सजाद हैदर कादरी की सरबराही में गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल कमर में एक तकरीब मुनक़िद कई वई जैमें उस्तादन स्कूल के शागिर्दन पुलिस स्काउट सियासी समाजी कारकुनन शहरन वॾे तादाद में शिरकत कई। उन मौके ते कश्मीरियुनि सां इज़हार यकियती तौर 1 मिनट की ख़ामोशी अख्तियार कई हुई। तकरीब के डिप्टी कमिश्नर कंबर सजाद हैदर कादरी में खिताब कंदे चयो त पूरे पाकिस्तानी कौम कश्मीरी भाउरनि ऐं भेनरुनि सां इज़हार यकियती करे रही है। कश्मीर पाकिस्तान जी शहर आहे। हक़ ख़ुद इरादियत कश्मीरियुनि जो बुनियादी हक़ है। आलमी बिरादरी मज़लूम कश्मीरियुनि जे हक़ ख़ुद इरादी जे लाइ आवाज़ खणी मसइले कश्मीर के अक़वाम मुतहदा की करारदाद मुताबिक हल कयो वञे। कश्मीरी अवाम पंहिंजे हक़ ख़ुद इरादी लाइ ऐं लाजवाब कुर्बानी ॾिनी आहे। कश्मीर वालर कश्मीर में भारतीय ज़ुल्म जी भरपूर मज़म्मत कयूं था। कश्मीर जूं लाजवाब कुर्बानियूं रायका न वेंदियूं। तकरीब के खां बाद गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल कंबर खां मेन रोड ताईं रैली कढी वई। रैलीअ में शिरकत कंदड़ पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज जिंदाबाद, कश्मीर बनेगा पाकिस्तान, कश्मीरी अवाम जिंदाबाद जो उभर ॾारींदड़ नारा पिण हंया विया।